सिल्लाथ्व एकादशीयात भिं एकादशी धकाः धाइसा थ्व खुन्हु भिंद्यः न्हिच्छि हे छुं हे मनसे अपसं च्वना बिज्याइ धकाः धाइ। थुकिया कन्हय् खुन्हु अर्थात् द्वादशी खुन्हु भिंद्यःयात विशेष पुजा याइगु चलन दु। थौं चाहिँ भतिचा भिंद्यःथाय् चाहिँ बलिबिलि नं भतिभति चले जुयाच्वंगु दु। आः पुजा याःपिं नं मनूत दु। आः व थौं चाहिँ गय् धाःसा भीम एकादशी धइगु चिजय् चाहिँ चान्हय् चाहिँ नि अय् कि व भीम एकादशी व्रत च्वनी का, व पालन याये धइगु छगू परम्परा दु का। व पालन याये धइगु गय् धाःसा विशेष चाहिँ नि छगू मनूत जोशीत, थनयापिं तालुकदारत का नि, भिंद्यः गुथिपिं जोशीत का। इमिसं चाहिँ नि थन इमित चाहिँ नि भोजन मयाकू तिले, इमित पालं मयाकू तिले विभिन्न थरी परिकार दय्काः, झी 84 व्यञ्जन धाःथें परिकार दय्काः इमित चान्हय् सुं नं मवःबलय् टाइमय् चाहिँ नि दना मवः टाइमय् वयाः इमिसं परिवार जक च्वनाः चाहिँ नि इमित चाहिँ नि द्यः द्यःत दक्वसितं नं पालं याइ धइगु, झी नेवाः भाषां पालं याइ धइगु, इमित खास चाहिँ नि चिपं थिकाः चाहिँ नि झी नकाः चाहिँ नि ल्हालि सिकाः दक्वं चिज नि परम्परा अय् चिज दु का। दक्वसितं नं द्रौपदी, भीमसेन, काली, भैरव, दुशासन दक्वसितं नं नकाः चाहिँ नि याये ङाः तिनि थनयापट्टि खापा चाहिँ नि थन ध्वखा खापा चाली का। अले चाहिँ नि मेपिं सर्वसाधारण वये दु का। व वये ङाः तिनि अले मेपिनिगु चाहिँ नि पुजा हरेक चिज चाहिँ नि, नयेगु चिज प्रसाद चाहिँ नि, द्यःत ग्रहण जुइ। नत्र चाहिँ व मयातले छुं हे चले जुइ मखु का। अपसं च्वना बिज्याःम्ह भिंद्यःयात चापुजा लिसें थीथी पुजा द्वादशी खुन्हु याइगु परम्परा दु। यलय् दँय्‌दसं 10 गू त्वाः क्वन्ति, कनिबाहा, छाबाहा, मंगः, भिंछेबाहा, तलाछेँ, इखालखु, भिंद्यःलाछि, नुगः व हौगः त्वालं पालंपाः पाः कयाः द्वादशी खुन्हु भिंद्यः पुजा वनीगु चलन दु। भिंद्यः पुजा परिक्रमा मूल व्यवस्थापन समितिं दँय्‌दसं छगू छगू त्वाःयात पाः बीगु खः। यलय् थुगुसी मंगःया मू भिंद्यःपाखें भिंद्यः पुजाया पाः काःगु खः। थुगुसी कोरोना भाइरसया जोखिम दनिगुलिं सरकारं तयातःगु स्वास्थ्य मापदण्ड पालना यानाः सीमित मनूत जक सहभागी जुयाः आइतबाः भिंद्यः पुजा सञ्चालन जूगु खः। थ्व भीमसेन मन्दिर परिक्रमा समिति धकाः 2037 सालय् गठन जूगु खः, मखु ला। 37 सालं चाहिँ थ्व 10 गू त्वालय् पाः पाः हिलाः। आः थ्व 78 सालय् जिमि मंगः त्वालय् पाः लात। न्हापा नं चाहिँ कोभिडया कारणं भिंछेबाः पाः लाःबलय् नं साधारण सांकेतिक पुजा यानाः, क्षमा पुजा यानाः जक सिधय्कू। जुन चाहिँ आः थुसी नं जिमिसं चाहिँ थन नेपाल सरकारया चाहिँ व बन्दया कारणं या निषेधाज्ञा कारणं यानाः जिमिसं नं चाहिँ याये मफुत। आः जिमि नं थन केन्द्र नाप सल्लाह यानाबलय् आः झीसं सांकेतिक पुजा याये धाल। आः थन जिमित छगू छु प्रस्ताव जुल, फागुन 1 गते नं चाहिँ सरकारं व निषेध फुक्का यानाबीबलय् जिमित चाहिँ थौं नं चाहिँ फुक्का थौं हे पुजा जूबलय् जिमिसं अन ब्यानर तयाः तये धुन, साधारण जक जुइ धकाः। अथे जुयाः जिमिसं छु याना ला, टोलय् च्वंपिं इच्छा दुपिं वइपिं ब्वना यंकेगु, पिने नं झाःपिन्त स्वागत याः। तर जिमिसं चाहिँ पिने पिने वनाः सुयातं प्रचार प्रसार मयासें आह्वान नं सुयातं मयाना। आः जिमि टोलं जक भाग याः, टोलं चाहिँ करिब 60-70 भोलेन्टियर याःबलय् 100 जवान दइ, 100 जवान परिक्रमा यानाः 22 थासय् पुजा यानाः, झी चाहिँ क्षमा पुजा यानाः ब्व झाया। भिंद्यः पुजाया झ्वलय् यलया प्यम्ह मू भिंद्यः नाप यलय् पलिस्था यानातःपिं थीथी 13म्ह भिंद्यःतय्गु पुजा याइगु खः। नेवाःतय्सं भिंद्यःयात व्यापार व्यवसाय बांलाकीम्ह द्यः कथं कयातःगु दु।